सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मतदाता सूची से 65,64,000 मतदाता के नाम हटा देवल गेल। आज से लोग दावा आउ आपत्ति कर सकऽ हथ। रसोइया, नाइट गार्ड आउ पीटी टीचर के बिहार में मानदेय सीधे दोगना कर देवल गेल। देश में उपराष्ट्रपति के चुनाव 9 सितंबर के करावल जाए। किसान सम्मान निधि के दोसरका किस्त आज प्रधानमंत्री जारी करतन। प्रधानमंत्री दू दिवसीय यात्रा पर बनारस में हथ, वहीं से ई किस्त जारी करतन। विपक्षी नेता राहुल गांधी चुनाव आयोग पर कसलन तंज, कहलन हमरा प्यास अइसन बम हे जेकरा फुटते चुनाव आयोग के पोल खुल जाए। पूर्व प्रधानमंत्री एच डी देवगौड़ा कहलन कि अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप नियन अस्थिर आउ असभ्य कोई राष्ट्राध्यक्ष न हथ। 71वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार के घोषणा कर देवल गेल। शाहरुख खान और विक्रांत मैसी के संयुक्त रूप से सबला निमन हीरो तब रानी मुखर्जी के सबला निमन हीरोइन के पुरस्कार भेटाइल हे। महाराष्ट्र के यवत में व्हाट्सएप पोस्ट के बाद भड़क देलक हिंसा। राजस्थान में भारी बारिश के रिकॉर्ड 69 बच्छर के रिकॉर्ड तोड़ देलक। अमेरिका और रूस के बीच तनाव बढ़ रहा है। रूस कीव पर कैलक हमला, 31 आदमी के है मौत के खबर। थाईलैंड दुगो घायल सैनिक के कंबोडिया के सौंप देलक। स्पेन में बर्फबारी से भारी तबाही। उन्हें अमेरिका समेत दुनिया के कैकन देश में पानी से है तबाही। आचार्य विश्वनाथ सिंह से संबंधित किताब के अनुग्रह मेमोरियल कॉलेज में कैल गेल विमोचन। गया जिला में 2,45,663 मतदाता के नाम हटावल गेल है। 50 लाख के इनामी आनो खान के चंदौती पुलिस कैलक गिरफ्तार। गया जी में I love you गोलंबर गया के कैकन चौराहा पर बन के है तैयार। आओ अब कुछ खेल के समाचार। एशियाई रग्बी चैंपियन 2025 के शुभांकर के जारी कैलन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। पांचवा टेस्ट मैच में इंग्लैंड पहिलका पारी में 8 विकेट पर 242 रन बनौलक। खालिद जमील बनलन राष्ट्रीय फुटबॉल टीम के मुख्य कोच। बुमराह जे पांचवा टेस्ट से बाहर है, लग रहा है कि वो एशिया कप से भी बाहर रहतन। डुरंड कप में नौसेना रियल कश्मीर एफसी के 2-1 से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पूरा अगस्त बिहार में बरसत रिमझिम पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।